बोलो। हाँ? एक तो डढ़ा गांव के रोड इतना गंदा, आए दिन ये रास्ता से परेशानी, ठीक है? सही बात है। फिर थोड़ा सा आगे में जाबे ना, त पड़थे दारू के भट्टी। हाँ। ए मेर सुन। हाँ, बता ना। थक गयो यार, मैं बहुत दूर से साइकिल चलात आए हूँ ना, तेकर वजह से। त दारू के भट्टी पड़थे, हाँ। वो रोगहा बेवड़ा मन ह रात दिन किचिर किचिर करत रहिथे, आए जाए में परेशानी होथे, है ना? बहुत परेशान हन यार, का करबे? अच्छा सुन ना, एक मिनट, एला पकड़ तो। हाँ, दे ना, दे ना। अरे। देखन दे ना पगली, फिर बता। हाँ, ले, देख ले, देख ले। कोन हे त बताबे? ते कोई ले बताबे तो नहीं ना? त काला बताहूँ रे? सिरतोन में कोई नहीं बतास ना? नहीं बताऊँ। फोन चालू हे। एक मिनट, मैं तो बतात हूँ। हाँ जी, हेलो। कहाँ जी? एदे रास्ता में। याद नहीं आए मोर? याद? अरे पगला, कैसे तोर याद नहीं करहूँ मैं? कहाँ बात करत तो कोई फोन करथस त ना, मोला आज तोर से मिलनेच हे। मैं ना रह नहीं सकत हूँ, खाना नहीं खाए हूँ, 2 दिन हो गए। तोर से मिले बर ना मैं रहिबे नहीं करहूँ आज। मिलहूँ ना पगला, टेंशन मत ले, ठीक? नहीं, मैं टेंशन, मोला मिलना है, मतलब मिलना है तोर से आज, नहीं तो मैं बतात हूँ मैं ना। अरे यार, समझे के कोशिश कर ना यार, मैं मिलहूँ। मैं नहीं समझूँ जी, मैं नहीं समझूँ, मैं नहीं समझूँ। अच्छा ठीक है, तोला मिलना है ना, मोर साथ कोई है यार, मोला बोलत भी नहीं बनत। मैं नहीं जानूँ भाई, मैं तोला 5 मिनट देत हूँ जान, बस 5 मिनट तोला देत हूँ मैं। चल ठीक है, पक्का डन, ठीक है, मैं आता हूँ, चल। फिर मोला एक ठो डर लगत हे बात है यार। का डर? कि कोई आसपास के मन देख मत ले, और तू कोई ल बताबे भी मत। नहीं, मैं काहे बताऊँ? फिर बुला लो। बुला ले। फोन लगात हूँ एक मिनट। हाँ, ठीक। जानू। हेलो। हेलो। कहाँ जी? तोरे फोन के इंतजार करत रहे। अच्छा सुन ना, ये जो एक प्लाट के पास में नया घर बनत हे नहीं? कहाँ, तोर गाँव वाला रास्ता? हाँ, हाँ, गाँव वाला रास्ता, जो डढ़ा वाला रास्ता है। हाँ, हाँ। हाँ, उहीच में मैं तो इंतजार करत हूँ। मैं आत हूँ, तुरंत आत हूँ, जल्दी आ। तुरंत आत हूँ। हाँ, ठीक है। हाय। कैसी हो? I am fine. तै बता। भारी हिंदी में आगे। हिंदी में मत गोठिया। तैं गोठियावत हस। मैं ना, तोला अतका दिन हो गए फोन करत रहे, खाली तोला देखे बर आए हूँ। अच्छा, सुन ना। सुना। तै मोर कना मिले बर अतका उतावला काबर हस, तेला मोला बता। काबर? मया करत हूँ तोर से वो पगली। अरे पगला, त मया करथस, मैं भी समझत हूँ। फिर मया करे के लिए टाइम भी तो होथे ना। सच में तोला देखे बर आए हूँ। अच्छा। हाँ। अउ कुछू नहीं, बस देखे बस बर आए? मैं आ गया, अब तै बोल। नहीं, बस देखना बस रहिस ना तोला। नहीं जी, सुन। अरे, अरे, फोन ला कैसे करथस? ये मोर सहेली है। हाय। कैसे मिला? कहाँ है? का नाम है जी तुम्हारा? मोर नाम शोभनी। सुन ना, मैं एकदम इमरजेंसी में हूँ, जल्दबाजी में हूँ। मैं कहाँ जात रहे? अरे, थोड़ा सा काम रहिस। कहाँ जात रहे? डायरी ले बर निकले हूँ मैं, हाँ। ले ठीक है, मोला तोला एक नजर देखना रहिस हे, मोर मन भर गे, मोर दिल भर गे, सब भर गे। और लेकिन फोन करबे रात में, हाँ, पक्का। ठीक है, ओके, पक्का, ठीक है? डन। ठीक है, बाय। ख्याल रखबे अपन, हाँ, ठीक है, लव you. Love you. भाई। हाँ भैया। का है ना, हाँ। पिए के बाद, मजा आ जाथे भैया, पिए के बाद तो मजा आ जाथे। और वो धरे तेन खाली हो गए का? अभी तो खाली करे हो ना। चल ना, चल ना। तो फेंक देता हूँ ना, बोलता। ये कैसे करत हे, मैं तो बोले रहे हो ना कि दरभा बस्ती पूरा परेशान करके रखत हे, रोगहा गतर के मन। रुकना, रुकना, वो कहाँ जात है? सुन ना। कहाँ जात है? ए! हमला जान दे तुमन। तुम कहाँ जात हो? जान देते ना, कहाँ करथे यार ये मन? कहाँ जात है? बिलाई, क्या दिखत हे? चुप कुकुर। देख, गाली उली मत दे। 2 मिनट बात तो कर। गाली उली मत दे, समझ गए? 2 मिनट। का बात करूं मैं? रोगहा गतर के हो, तुम्हारे घर में दाई बहिनी नहीं, हमन के रास्ता अरे रहे बर सब है वो, दाई भी है, बहिनी भी है, लेकिन बाई नहीं है, बाई। समझ गए? तो कैसे? बनबे का बाई? तोला शरम नहीं लगे? रोगहा गतर। बनबे का बाई? हमें जान दे भाई। ए, तमीज से रह, समझ गए? फालतू ज्यादा बात मत कर। मत, हाँ। अगर मैं अपन आप में आ गयो ना, ये कौन है वो? बोटी बोटी कटवा दूं। ये कौन है? छू मत रोगहा। अरे, गाली मत दे। 112 में भी फोन लगा। 112 में भी मैं फोन लगा। भाई सुन ना, पिछले बार अंदर रहे ना। हाँ। चल, चल, निकल, बेकार। अरे, रुक जा, रुक जा। भागो। अब रुको, भाग, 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 भाग। ऐसी कैसी हो, कमीना हो, छेड़त हो यहाँ दाई बहिनी मन ला दूसर के, रोगहा गतर के। रोगहा मन ह पी खा के गिरे पड़े रथे, अउ आनी बानी के गोठियाथे माई लोगन मन ला देख के। डोकरी ढाकरी ल नी छोड़े, जवान तो जवान, डोकरी ढाकरी ल भी नी छोड़े, का खटिया रेंगावत हे मन ह। अउ देख तो ए ददा कइसे रेंगत आत, ए दे मोर घर भी आगे, रोगहा मन काबर एती झपाल आत होही ते। भाई, छोटे। हाँ भैया, भैया, दे, दे, दे। रुक ना वो, रुक ना वो, रुक ना वो। मैं कुछ धरे, तुमन ला का करना? दे ना, दे ना, दे ना। काबर तुमन सोच बार रहा, बता देथों, नहीं तुंहर घर में जाके ना तुंहर दोनों तो हाँ, दे। मारू नहीं चार ठन चप्पल निकाल के तुंहर मुच मुंह ला। 50 रुपए में दे, 50 रुपए। मोला शरम नहीं लगत, मोटियारा मोटियारा आदमी कमा नहीं सके, तुंहर जांगर में कीरा लग गे। दे ना, दे ना, 50 रुपए दे ना। अच्छा लगी तुंहर घर में जाके तुंहर डौकी मन ला बताहूं त। हाँ, हमर डौकी नहीं है, नहीं है हमर डौकी। अरे तो देख ले, कल मिलबे तैं। आज मिलते हैं, आथे चला। हाँ, तो डौकी बता दो जाके। हाँ, चल जा, जा, जा। एकरे सेती हमर घर के डौका ल कथों, ते जाए करो, ते जाए करो। ले, अगर मैं डर्रातेंव, ते मन हमला का करतिस ना का? अउ जानबूझ गाली देंव, तो मन भागिस हे। रुक, हमर घर के डौका के मजा ल बताहूँ मैं जाके। जाके पहले बता लो, कब के कहा से सुने नहीं। ए, आगे दुकान ले वो। दुकान ले आगे तोला एको कन लाज शरम नहीं लगे है नहीं आए। आज भी वो पियक्कड़ मन मिले रहिस, कतका आनी बानी के कतना उल्टा सीधा कहात रहिस हे। तोला कथों एक कन जाबे वो बाजार ले सामान लेके आ तो सुनाई नहीं आए। आए कतका छेड़त रहिस मोला। अरे, मैं तो आज तक के कोई ला ये पारा मोहल्ला गली में अइसन ढंग के अक्कड़ पियक्कड़ नहीं देखे, तो कइसे उटपुटांग गोठियाथस ते? त तोला कोई छेड़ही का बता, डौका जात ला? अरे। नहीं, डौका मन ला छेड़ही, डौका मन हा। एकदम दिमाग खराब यार, आज के दिन ठीक नहीं है। सही बात है। रुक, रुक, साइकिल रखन दे। चल, अंदर जाबो। दिमाग फ्रेश कर। सही बात ला बोलत हस ते। नहीं तो मैं झूठ बोलत हों, कतका परेशानी होथे, तोला कात कात थक जात हों। अरे, अरे, आगे गुड़िया। खुशी रह बहिनी। अरे, तुमन के बजे के निकले हो यार? हमन तो खुशी रह बहिनी, खुशी रह। बने देर के निकले हन, फिर घूमत फिरत में टाइम लगे। हाँ। सिरतोन ला ठीक के तो कहाथे रे दीदी हर जीजा। काय बोलत हे? ये कहाथे ना, तेन सही बात हे। हाँ। त तहूँ मन ला कुछु किहिस का बहिनी? वो रोगहा मन पहिली हमन ला छेड़िस हे। अरे तुमन ला छेड़िस, त तुमन मार नहीं सके ओला चप्पल उतार के वो? पुलिस ला फोन लगात हँव के हो, अब्बड़ बायछीछी होय दोनों के बीच में। हाँ, त का किहिस हे? देख, सुन मने एला सुन। छुअत टमड़ाथे, हाँ। मोला खींचथे, मोर बाई बनबे का, अइसे कहिके कहत रहिस हे, बेवड़ा मन। अइसे का? रोगहा मन। अउ नहीं त का, तोला सब मजाक लगथे। ते हर निकलस नहीं तेकर बात हे, अउ हर चीज ला दीदी ला ला के देथे तेकर हे। सुनेस बने तोर कान में? हाँ, सुन डरेंव, सुन डरेंव। मोर बहिनी मन ला, ओला मजा चघाए बर हावे, सब बता देत हों। अइसे का? हाँ। पुलिस ला फोन लगात हों के हो, तहन तुरंत टप्पे भागिस हे रोगहा गतर के मन हा। घर मुंह में आगी लगत हे। ओमन ना पुलिस उलिस ला ज्यादा नहीं डर्राय। हाँ। ओला कुछु ना कुछु करके ओला सबक सिखाए लगही। अब ते बता कइसे करबो? अच्छा, ठीक, ठीक, ठीक। मोला आइडिया आगे, आइडिया आगे। सुन ना, तुम शांत तो रहो, सब चीज हो जाही कंप्लीट। ते मोला साड़ी पहिना ले। का पहिना दों? ते मोला साड़ी भर पहिना ना। तोर शरम नहीं लगे तोर साड़ी पहिनाहूँ? अरे तभे तुंहर मन के, अउ सुना, सुना, साली। हाँ। अउ एक झन, अउ कोई हवे का मोर साथ देने वाला? दिमाग फंसा। देने वाला। मतलब मार मार के सबक सिखाना है। हाँ। एक झन हे। हाँ। जेकर हाथ गोला ओकर ना टोर दिही अउ बराबर करके रख दिही। अइसे का? हाँ। ओला फोन करके तुरंत बुलाबे तो। चल तो, चल तो। महूँ जाहूँ अभी फिलहाल जो प्लानिंग हे, हाँ। ओला पूरा कर लो। हाँ, हाँ, मैं ओला फोन लगा दूँ। हाँ, चल बन जाही। अउ तुमन घर में रहो, हमन एकर आवत हन। हाँ। चल तो, चल। हाँ। साड़ी पहिना तो, ले तुमन इही कर बइठे रहो ना। हाँ, हाँ। हाँ, मैं आत हूँ। बैठ नोनी। हाँ, एकदम। ए, साली, हाँ जीजा। कइसे दिखत हों? ए दादा, एकदम मस्त, एकदम विश्व सुंदरी दिखत हस। गऊ? गऊ। ए, ज्यादा मत कर, मोर जलन होथे। साली चलथे ना, सुना साली, हाँ। त ते अइसे कर, वो कदे दरुहा मनोरहा मन हे, ते वो फोन लगा ले नौकर कर। ओकर कर लगा दो। हाँ, लगा दे। हाँ। हाँ, एक मिनट। जल्दी से कर। हाँ। हेलो। हेलो। हाँ बाबू, कहाँ से हैं? मैं इधर दरहा के पास में रहे। अच्छा सुन ना। हाँ, बता। त 1 घंटा म जेन रस्ता म तो मिले रहन ना। हाँ। त उही कन तोला आना हे। ऐसे का होगे? का होगे, मैं तोला का बतावं यार, एकदम दिमाग ह मोर खराब हे। रस्ता म अवइया जवइया टूरी टानकी लड़की जतका झन आथे, माई लोगिन से लेके डोकरी छोकरी सब झन ला ये रोगहा बेवड़ा मन ह रस्ता म छेक छेक के छेड़थे। हमन दूनों बहिनी अभी जात रहेन त हमन ला छेड़िस, तहन ओतना समय होइस त दीदी ला छेड़ दिस। ये अच्छा बात हे का, बता? औकात होगे उहाँ के लड़का मन के? मैं आत हूँ, कतका टाइम आना हे, कहाँ आना हे, मोला बता। तैं ह 1 घंटा बाद उमन ला मिल ले अउ हाथ गोड़ टोर के बराबर कर दे ओकर मन के, रोगहा कुकुर मन के। छोड़ दे, मैं आत हूँ 1 घंटा में। ले, चल, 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 चल। आत हूँ किस ना? आत हे, 1 घंटा में आ। चल तू, चल, चल ना। दीदी, आराम से जाओ तुमन। हाँ, हाँ। कदे डहान हे, कदे डहान हे? अरे, इही जगह आवत होही, ओकर टाइम तो होगे। दे, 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 तो सामने तो देख, हाँ, दू दी झन हे, दू दी झन, दू दी झन। एक झन तोर, एक झन मोर। एक झन तोर, दूनों तोर होगे, गड़बड़ होगे। अबे, तोर कोन हे, तोला तो बता पहिली। अरे, पहिली देख तो लेथन, चल, चल। ओदे, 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 ओदे। ओदे, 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 हम ओरे दो, दो। अरे, पहिली तू मत चल, सुघर तोर, खराब हे मोर। आओ। हाँ, देख मोला, देख कइसे करत तेला। अरे। चलो, कथा ता, ओ मुड़ी बने ढाक ना, दिख जाबे ता। अरे रुक तो, डौका के रहत ले ते काबर, ए ले ना, मैं बैठे हूँ, तोला का चीज के चिंता? चल ना, चल ना, आज ओकर छक्का छोड़ा देथों मैं। चल, ले चल, ले चल। साला मन के आज खैर नहीं हे रे। अरे माल आथे माल। अरे, ओ जानू, रुक, रुक। कहाँ जा रहे हो? ओ डार्लिंग। ओ, एती आना वो, एती आना। आज एकर मन हे। का हो गया? नहीं, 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 तैं का? ए दादा, डौकी के अच्छा कइसे आगे गा? अरे डौकी में। बहुत तुमन साला इहाँ गंदगी फैला के रखे। गलती, गलती हो, गलती हो, गलती हो बहिनी, गलती हो, गलती हो बहिनी, गलती, पाँव परत हों, पाँव परत हों, गलती हो, पाँव परत हों बहिनी, पाँव परत हों, गलती हो। पूरा, पूरा उतार दहा, तोला बतात हूँ मैं। गलती हो गई। आज के बाद अगर ये रस्ता में कोनो लड़की ला, कोनो माई बहिनी छेड़ा। गलती हो गई भाटो, गलती हो गई भाटो, गलती हो गई, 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 भागो, गलती हो गई। आज के बाद ये चल भैया, चल भैया, चल भैया, चल भैया। चला दीदी, चलो। हो गए ओमन के सबके। देखे? पानी नहीं है, निकालना तब वो नाक कटा अब ओमन ना कुछ नहीं करे साला इहाँ। अइसे ना? अउ कुछ करही ना तो साला सही में एक बार छाती म मारही। हाँ, हाँ, ले चलो, चलो, चलो। चल, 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 घर तरफ चाय पानी तो पी लेबे।